संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम। संगी हो, आज हम एक बहुत छोटकन बात करे आए हैं। अपन ला खुश रखना है तो खाली बैठना सबसे बड़े दुश्मन है। काहे के, अरे गा, खाली दिमाग शैतान के घर गा। अब तैं कुछ नहीं करत हे बाबू, मोर बेटा कमात हे गा। अच्छा ठीक है, कमात हे, बढ़िया बात है। बहू भी कमात हे गा, खूब तनखा पात हे, अच्छा बड़ बात है भाई। अउ लुगाई भी कमात रथे गा, वो अच्छा बात है भाई। पर तैं का करत हस अउ मैं का करत हूँ भाई? के ये गली वो गली, ये पैठल वो पैठा, ज्यादा हो गे तो ओती बर ताश खेले चल देथन, आ गए तहाँ फेर भात खा लेथन, फेर तहाँ गली खोर में गिरजत जाथन गा। ओहो, ते तो जिंदगी तोला सुघर लगथे का? अरे कुछु नहीं तो कुछु कहीं घर के छोटे मोटे काम धाम कर ले। अउ अरे भगवान का ओकर नहवात खोरत पूजा पाठ करत समय बिता ले। कुछ तो करना चाहिए सियान बाबा, नहीं तो ये जिंदगी है ना, अउ निमगा हो जाए, कड़हा कोचरा कस हो जाए, कुछ नहीं बांच जाए। हाँ, काहे ये बात ला बोलत हूँ? मैं कल खानी शहर गए रहे अउ शहर में, अरे मैं एक जगह में चल दे हंव गुपचुप खाए बर, थोड़ा भूख लगत रहिस ना बहुत ज्यादा, अउ मैं आत रहे तो एक झन सियान ह रोक के कथे, "रुक तो, रुक तो बाबू, तोर नाम बसंत गुरु जी हे का?" तो मैं बोले, "हाँ भैया, मोही बोलथे गा, बसंत गुरु जी लइका हूँ।" तो ठीक, अच्छा बात है। तो काहे रोके जी का? यदि गुपचुप खा लेते नहीं रोके न बाबू। अच्छा, तो ये काकर ठेला है? तो कहिस मोरे ठेला है। कौन बनाथे? तो कहिस मैं ही बनाता हूँ। अच्छा, तो मैं पूछ पारेंव, कब से धंधा पानी में उतरे हस गा भैया? तो कहिस जब से रिटायर होए हूँ। पहले सरकारी कर्मचारी रहे, हाँ, अधिकारी रहे। अब ओकर बाद तहाँ रिटायर होए के बाद एक साल तो खूब माने उच्छल मंगल करे, जतका पैसा रहिस तेका बेटा ला दे देहे, अपन बर थोड़कन बचा लेहे, वो पेंशन के पैसा अउ छोटकन घर दुआर बचा, सब धन दौलत पैसा कौड़ी सबका दे देहे। अब एक साल म ना जीव अटकिसिया गे एकदम, का करंव, का करंव, अइसे होए लागिस मन ह। ते दिन हम बैठे रहन दुनों झन, त कहत हे, "हमला बहुत बढ़िया चाट पकौड़ा बनाए आथे, गुपचुप सुपचुप बनाए आथे, त काहे अइसे नहीं करी कि झन लइका रख लेथन, प्लेट धोवइया, पानी भरइया, सामान लवइया, बाजार जाके सामान लाने करही, अउ हम दुनों बैठे बैठे ना शाम शाम के 2 घंटा गुपचुप चाट पानी बना दे करबो, लइका परोस दे करही।" तो अब आमदनी कतको होवय कि ना होवय, हमार मन ह कम से कम अइसे लगही कि हम काम करथन गा, बिल्कुल बैठे बेगारी नहीं है। जांगरो ह अइसे लगही कि अटकस नहीं होवय तो बिना कुछ काम करे करे। तो ये बात ला सोचेंव संगी, अउ मोर लुगाई के ना बहुत बढ़िया चाय बनाए आथे, हाँ, गुपचुप बनाए आथे, चाट बनाए आथे, भेल बनाए आथे। अरे, अरे, उंगली चाट चाट के खा लेत रहेन गा अपन समय में, हाँ। अब हमन शुरू कर देन गा बाबू। अब शुरू करे बर तो हमन 2 घंटा बर शुरू कर रहे हैं। अब वो धीरे धीरे ना दिन के 12 बजे से शाम के 7 बजे तक के वो दुकान का खोल देथन। अब ए दे चार झन बाबू रखे हैं। पहले तो एक झन हा, एक झन का रखा, वो तो काम चल जाए, कतका झन आए मार खाए, दू चार झन आ जाए करी, हमार टाइम पास हो जाए, ऐसे सोच के तो हम खोले रहे। लेकिन ये दुकान का अब हमका बढ़ाए पड़ गए। मोर लइका ह जेन कमाथे, ओकर ले ज्यादा बाबू ये एमा हम कमाए लगे, टाइम पास के दुकान में। बड़ खुशी भी मिलथे, संतोष भी मिलथे। कतको झन आथे, खाथे, है ना, कतको नवा लइका मन आथे, खाथे, हमके देखथे। अउ मैं अधिकारी रहों ना, त तम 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 करों। अब सारा गुस्सा ठंडा पड़ गे, अब प्रेम आ गे। ओ समय पैसा के अहंकार रहे, अउ ओकर ले ज्यादा अब पैसा आथे महीना में, लेकिन अब अहंकार गए छू मंतर। पसीना के कमाई आथे, हाँ। एक एक छोटा छोटा चीज ल ध्यान देथन, सबके स्वाद ल ध्यान देथन, अउ हर समय सोचथन कि नया का करी जेमा हमर खाने वाला मन के संतुष्टि होए। पैसा तो ओतके लेथन, पर हम अपन आइटम के एका हमन बदलत रथन। तो मैं कहे, हाँ, आदमी आदमी नानकन चपरासी ले रिटायरमेंट होथे त इहाँ कुछु बुता काम नइ करे गा, त संझा भट्टी में चल देथे, दिन के खाथे पीथे, पान खाथे, अउ घूमत रथे, अउ जिनगी ल अइसने पहा देथे, त उनकर बर तो बड़ सीख हे। त कोनो उमर नवा काम करे बर रोकय नहीं। बस ये कि हम अपन ला सोचना है कि हम अपन जिंदगी में खुशी कैसे लेके आई, दौलत कैसे लेके आई, समृद्धि कैसे बनाई, अपन समय ला कैसे नियोजन करी, अउ अपन एक एक पल ला, अपन सांस ला, अपन जियत भर तक के कोनो के बोझा मत बनी। कतका सुंदर वो उदाहरण मोर लंग दिखिस हे। मोर तो ना वो गुपचुप का खाए, मोर आंसू आ गइस, गला एकदम भरिया गइस। अब कलेच के बात हे, तो आज सुबह उठे हंव अउ सोचे हंव कि ये हमार साहेब के बात बड़ दिल का छू गे। अउ हमर नवा लइका बर, सियान बर, जुन्ना लइका बर, अउ जुन्ना सियान बर, जेन ठलहा एती ओती घूमत रथे, जेन हम अपन आप ला कमजोर समझथे, जेन रिटायरमेंट होए के बाद अपन आप के बिल्कुल रिटायर कर लेथे, दुखित हो जाथे, अइसना सब बर बड़ भारी सीख हे गा ये ह। अउ वो नेम प्लेट लगा के नहीं रखे हे भाई, मैं फलाना रिटायर कर्मचारी हूँ कहिके, लेकिन अपन दुकान के नाम ही बड़ सुग्घर रखे हे, है ना? अउ ओइसने ओकर लुगाई लंग देखे तो मुचमुच मइया मुस्कुराते हुए अउ सब ल बड़ प्रेम से व्यवहार करते हुए, अरे ओकर मुस्कुराहट में ही आधा गुपचुप में स्वाद आ जाथे गा, ऐसे सुंदर मुस्कान वो दाई के, है ना? अउ लइका मन का बैठाना, उठाना, पुचकारना, अउ कोनोच कर्मचारी के नौकर नहीं कहे, "ए बाबू, ए नोनी," ऐसे ही बोलथे, "बाबू देला देसे कर दे, नोनी देला देसे कर देबे, ओ बाबू ओकर सामान के दे दे, नोनी देख तो का मांगत हे।" मतलब बाबू नोनी कहिके बड़ मीठ बोली गोठियाथे ना। त मैं पूछ पारे वो साहेब के लुगाई ला, मैं कहे, "तैं अब ए उमर म काम करथस महतारी, त तोला ऐसे नहीं लगत होय कि हम मन अब ऐश आराम करतेन, घूमतेन, फिरतेन, खातेन, पीतेन, 10-12 इंची वाला गद्दा म सोतेन, नौकर चाकर, झाड़ू बहारी सब करतेच, हमला का करे के जरूरत हे?" तो वो लुगाई मोला बताइस, ये जब नौकरी में रहिस ना, तो मोर माड़ी पिराय, मोर कनिहा पिराय, मोर हाथ पैर पिराय, कोनो कोनो समय कोई बीमारी लगे रहे। काहे? अरे नौकर चाकर सब कुछ करैया, हमका कुछ करते नहीं पड़त से, जतका अंदर के कला प्रतिभा रहिस, तेन सब गुड़ गोबर हो गए रहिस, कुछ कर नहीं सकत रहे। काहे? रौब रहत रहिस हे। अउ जब ले अपन हाथ म काम करे ल धरे हन बाबू, कहाँ के वो माड़ी पीरा, कहाँ के वो मूड़ पीरा, कहाँ के वो कनिहा पीरा, कहाँ के वो पीठ पीरा, गए सब नदा गे। डॉक्टरों के पैसा बाँच गे। अउ जाथन इहाँ ले, अउ खाथन पेट भर, अउ नींद भर सुतथन लात तान के। तो खुशी खुशी सोथन अउ हंसते हुए जागथन बाबू। अब जिंदगी के ना ये सबसे बढ़िया रास्ता करथे। जागे के बाद का करथन? मैं चाय पानी बनाए लागथौं, ये भगवान का नहाए लागथे अउ दोनों मिलके पूजा पाठ करथन, भगवान ला धन्यवाद देथन कि चौथाई पन में ही सही हमार आँखी ला खोल दे हे, अपन परिश्रम के कमाई भी खाथन अउ अपन हृदय से भगवान के भी जप करथन अउ सेवा कार्य मान करके दुकान का भी खोल दे हन बाबू। ऐसे कहिस, मोका भारी शिक्षा लगिस, अतका बड़ शिक्षा तो मोका जीवन में नहीं मिले संगी संगवारी। तो आप मन देखा, कतको लइका मन बेरोजगार हन के रोवत रथे, तो बेरोजगार लइका मन एकर से सीखा, अकल हे, मेहनत हे अउ दिल में जगह हे, तो कोनो आदमी बेरोजगार नहीं हो सके। अपन रोजगार के तलाश वो खुद कर सकथे, अपन रोजगार के सृजन वो खुद कर सकथे, अपन खुशी वो खुद पा सकथे, अपन समृद्धि वो खुद पा सकथे ना। बस चाहत होना चाहिए अउ ओमा लग जाना चाहिए। वैसने एक झन अउ मैं आप ला बतात हूँ, एक किसान के कहानी छोटा सा। वो किसान पहले किसानी से रहिस हे, खेत खार होवय, लइका पढ़ाइस लिखाइस, लइका बड़ नौकरी में पहुंच गे, अच्छा तनख्वाह लइका के, है ना। अउ ओकर बाद एक दिन मैं कहत हूँ, "कैसे कहता है, फेर खेत खार जाता सूत के उठ गे था?" "बाबू, मैं का बताऊँ ना, मोर लइका एक साल तक काम करे मना कर दे, त ठलहा बैठे बैठे ना मैं बीमार पड़ गया, किडनी में पथरी आ गे, अउ डॉक्टर कहे ऐसे कर वैसे कर, घूमे जाए कर, वो करे कर।" तो मैं सोचे अब खेती खार के ना अधिया धोधिया नहीं रहूँ, मैं खुद बनिहारी करके कर ले, वही बहाना ना खेत खार जाए करिहूँ, मोर मन स्वस्थ रही कहिके। अउ लइका अपन कमात हे का? रहन भाई अफसर का, हमका का हे का? हम तो पचहत्थी धोती पहिने अउ अपन सुबह सुबह ले अपन खेती खार चल दे। अब जब से मैं खेती खार करत हंव, सब खाए पिए पचत हे, अउ नींद आथे गा, अउ सुग्घर लगथे। जीवन भर किसानी करेन त बाबू बन गए, साहेब तो साहेब रहन गा, अपन काम न करें, हम अपन काम करें। दुनों के विचारधारा सुन के न गा, मोला बड़े बड़े शिक्षा मिल गइस। महूँ कुछु काम धाम ला करंव कि ना करंव, अइसे सोचत रहेंव कि उमर म अब आ गए हन त खाली बइठ के गुजार दिही, के आँखी ल बंद करे करे ध्यान में गुजारी, के प्राणायाम करी, के अनुष्ठान करंव, के जप करंव, के सेवा कार्य करंव, के खाली सुते सुते गुजार दंव। अइसे कहिके महूँ सोचत रहेंव गा, त दू झन मोला बड़ गुरु मिल गे। अउ वो गुरु का मैं प्रणाम करत हंव भाई, जेन अपन जीवन के कर्म से हमका शिक्षा देथे। तो संगी संगवारी हो, आप मन ल कहूँ, ये दुनों कहानी से, जे सच कहानी हे, हमार अपने जिला के कहानी हे, गांव के कहानी हे, तहसील के कहानी हे, जनपद के कहानी हे, अपने मोहल्ला के कहानी हे, देखिए तो अपन घरों के कहानी हरे, तो ओमा कुछ धरे के लायक होहय, तो गुनिहा ओला, अउ गुन के अपन जिनगी ला सुग्घर बनाहा। तो सब संगी संगवारी मन का राम राम, जय जोहार।